तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो स्वागत है आप सबो झन के मास्टर शेफ छत्तीसगढ़, खाबे त जानबे। मैं हा आटा सानहूं, ते रोटी रांधबे। अरे यार, कुछ तो इज्जत कर ले कर, घर में रंधवाता ते रंधवाता भात साग ला, लेकिन अब यहाँ तो मैं जज हूँ, जज, मास्टर शेफ। जज रहा, चाहे फज रहा, हमका फुसका जानन। रंधैया की रंधैया डौका पाए हन, बने रांधे नहीं लागे दई की, हम हमरे सेती आहे नहीं तो कब फुसका ब्याह होता रोगहा। हाँ तो संगवारी, फिर से स्वागत है आप सबो झन के मास्टर शेफ छत्तीसगढ़ के खाबे त जानबे में। और संगवारी हो, आज हरे सेमीफाइनल, अब यहाँ तक पहुँच के हमर धुरंधर मन ह, जेमन एकदम छत्तीसगढ़ के बेहतरीन से बेहतरीन डिश बनाइस हे और यहाँ तक अपन स्थान प्राप्त करिस हे। और संगवारी हो, आज देखथन आज का कमाल करथे मन, कौन से बेहतरीन डिश बना के अपन आप ला ओमन ले जा सकथे फाइनल में। तो संगवारी हो, हमर साथ हवे भैरा काका फ्रॉम पगलापुर छत्तीसगढ़ से। भैरा काका छत्तीसगढ़ से। और संगवारी हो, सेमीफाइनल तक पहुंच चुके हमर चंपा काकी, उत्तर प्रदेश छत्तीसगढ़ से। जोरदार ताली एक बार। और संगवारी हो, यहाँ पहुंच चुके हवे हमर घुंघरू, अमेरिका छत्तीसगढ़ से। और हमर यहाँ सेमीफाइनल तक पहुंच चुके हैं पड़ोसिन टूरी, बार्सिलोना स्पेन से। कांत कांत कोतल जी, बासी लो होई, बासी, बासी का। अरे बार्सिलोना नहीं यार, बार्सिलोना स्पेन से। हम तो छत्तीसगढ़ के, कहा बाहर बाहर सलोना खलोना का नहीं होन दादा हम। अरे माता, इसने बोले लागथे, सोच ला ए बात। आई, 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 हम का जाने। हाँ तो संगवारी हो, आज के सेमीफाइनल राउंड ला स्टार्ट करथन। और संगवारी हो, आप सबो झन ला बता देना चाहत हूँ कि आप सबो झन ला मिलही 1 घंटा के टाइम, जेकर यूज करके आप मन ला बनाना है सबसे छत्तीसगढ़ के बेहतरीन से बेहतरीन डिश। और जेकर डिश मोला पसंद आही, ओला मिलने वाला है हमर छत्तीसगढ़ के सबसे कीमती चीज, फरिया चेंदरा। एकर यूज आप मन भात पसाए बर, साग उतारे बर सब कर सकत हो। अब ये बाहर देश से बुलाए गए हैं। चेंदरा का तारबा का देखा, देखा तो भैरा चेंदरा, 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 चेंदरा खा। हाँ, चलो, चलो भाई, ये रहा, चलो, चलो। और साथ में 1 लाख रुपया। हाँ, हाँ। चलो, चलो, काय बुता करना, बता दो, बता दो, जल्दी, जल्दी, जल्दी। 1 लाख? हाँ, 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 हम सही कहा, सही कहा। चेंदरा में थोड़े लड़ा था बस। और साथ में मिलही 1 लाख रुपया। चेंदरा चला बस सुना था, 1 लाख रुपया मिलही, 1 लाख रुपया, अच्छा से खाना बनाबे तब। मैं अभी तुरंत जा, तुरंत, हाँ, हाँ। तुरंत, चलो, चलो। हाँ, तो संगवारी हो, आप सबो झन ला मैं बता देता हूँ कि आप मन ला जाना है खाना खजाना में, और खाना खजाना से अपन जो डिश बनाने वाला ओकर सामान उठाना है, वो सिर्फ 30 सेकंड में। 30 सेकंड तो कम है, सोचिए, 2 मिनट में उठा लेना है। जाओ, खाना खजाना का द्वार खोला जाए। हाँ। काय काका? अरे भात रांधे में लकड़ी नहीं लाऊं, काय लाऊं, काम फुसका में रांधे नहीं, बोल नहीं तो। अरे यार, गैस में बनाना है, गैस में। ए, ले चल, भाग। हाँ तो संगवारी हो, आप मन सबो सामान ला ला डारे हो और अब हर चीज ह व्यवस्थित हो गए ना? हाव, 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 हाव। सब हो गए, हाँ, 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 हो गए, हो गए, हो गए। हाँ, ठीक है। तो संगवारी हो, आप मन ला एक ठो अउ चीज बता देथों, आप मन ला सिर्फ 1 घंटा के समय मिलने वाला है। 1 घंटा में तुमन ला बनाना है, ओला सजाना है और मोला खवाना है। तो आपके समय शुरू होथे अब। वैसे तो मोला डिश बनाना बहुत पसंद है, मैं बचपन से ही डिश बनात रहे हूँ। मोला बहुत अच्छा लगे, मैं चाय साथ डबल रोटी डाल दो, डिश हरे के कही दो। लेकिन जब बड़े होए तो मोला लगिस कि मोर में प्रतिभा हावे करके, तेकर सेती मैं यहाँ आए हूँ और मास्टर शेफ छत्तीसगढ़ में ज्वाइन करे हूँ। और पूरा सीजन भर में सबसे अच्छा डिश मोरे बनत रहिस हे। तो उतना खास नहीं है आज के दिन है, लेकिन एक ठो खुशी हावे कि हमन हा फाइनलिस्ट बनबो। मैं, मोला लगथे कि ये शो ला मैं ही हा जीत के जाहूँ। तो संगवारी हो, देखथन भैरा काका का बनात हे आज। हाँ, तो भैरा काका का बनावत हो? हाँ, हाँ, बेटा, इधर नहीं नहात हूँ। अरे काका, उसने नहीं कहा तो का, मतलब, का बनावत हस? अच्छा, तहूँ नहीं नहात हस? सेम सेम हो गए बड़े दोनों कोई। अरे काका, का बनावत हस? माखुर, माखुर तो खाथों बेटा। अरे, तो ऐसे तैसे नहीं पूछा है भाई, तो जा, का बनात कहा तो समझ नहीं आता। अच्छा, अच्छा, का बनात हों मैं? मैं हा ना, जब बनही तो देखबे, ठीक है? हाँ, हाँ, चल, ठीक है, देखथन ना। हाँ, ठीक है, ठीक है। अउ पड़ोसिन टूरी, तो आज का बनाने वाला था स्पेशल? आज मैं बनाने वाली हूँ अइरसा रोटी विद सुहारी रोटी, और मैं थोड़ा सा अदौरी बड़ी डाल के एकदम अच्छा से फेंट फुटा के चेंच भाजी। बहुत बेहतरीन लगत नाम, अब देखथन, हाँ। टेस्ट में कैसे लगे। चलो, चल, बनाओ, बनाओ। अउ घुंघरू भैया, ते का बनावत हस आज? मैं बनावत हवों अटकन मटकन दही चटाका लौहा लाटा मउहा के लाटा। अरे का? और विथ ग्रेवी विथ मउहा मंद मिला के चखना बनावत हवों। सुन के तो एकदम बहुत ज्यादा चटपटा और टेस्टी और एकदम नशीला लगत है। का बात है, लेकिन देखथन बने के बाद कैसे लगी तेला। और संगवारी हो, आप मन के बीत गे 30 मिनट, आप मन का बची शेष 30 मिनट। तो जल्दी जल्दी हाथ पैर चलाओ, जल्दी जल्दी, कम ऑन, 30 मिनट और बचे हैं। अबे कौन है? कोई ले मत बताबे। आप सब झन ला फिर से इतला कर देत हूँ कि आप मन कर बचे सिर्फ और सिर्फ 5 मिनट। 5 मिनट में आप सबको कोई ला इतना सब कुछ रेडी करना है। जल्दी चलाओ, हाथ बढ़ाओ जल्दी जल्दी। अरे भाई, अरे काका, ते कुछ नहीं बनाया हस का अभी तक ले का? हैं? का के? अरे काका, सिर्फ 5 मिनट बचे हैं, 5 मिनट। अभी तक ले का नहीं बनाते हैं, कुछ तो नहीं बना है। घड़ी देख, सिर्फ 5 मिनट बचे हैं। अरे घड़ी देख, घड़ी। घड़ी नहीं पहनो बेटा मैं। हाँ तो संगवारी, आप मन का बचे सिर्फ और सिर्फ 1 मिनट। 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2। उत्ता दूरा कर डरा था से, काय कर हम थरहा लगाए ले छोड़ का नहीं, उत्ता दूरा करे बार रोगहा कर डरते, आधा दूर, आधा दूर तला। ए, जा तो मैं। अरे, भाई, फिर से, 5, 4, 3, 2। दे रहा भाई थी। 1, हाथ खड़े कर ले सब। रोगहा नहीं तो। हाँ तो पड़ोसिन टूरी, ते का बना हस? ला टेस्ट करथन भाई, देखथन। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। ना, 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 खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। ना, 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 क्या हुआ? घुंघरू भैया, ते का बना हस गा? मैं बनाया हूँ भजिया। ला, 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 ला। दे, ये दे। ये कैसे बन गए तुम? हाँ तो भाई, ते का बना हस, दिखा गा। अरे दादा रे, तो आज के स्पेशल डिश हरे ये हा। हाँ तो काका, आज ते बनत हस सुपर फाइनलिस्ट। अउ संगवारी हो, भैरा काका बनत हे आज के विजेता अउ फाइनल में चल दिस हे। तो काका, आप ला मिलत हे ये, अउ आप ला मिलत हे 1 लाख। कोन ला? तोला। मोला 1 लाख देबे, तोर अतना हिम्मत नहीं पोकनी रे, तोर अइसे तइसे। 1 लाख नहीं गा, 1 लाख दूहूं केहे हंव। मोला मारबे 1 लाख। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सबसे पहली बात तो वीडियो मोला बिल्कुल पसंद नहीं रहिस हे, मैं तो नहीं डालों कहत रहे हूँ। अउ संगवारी, एक बात बतात हूँ, ये स्टोरी ला लिखे रहे मैं हा 2021 के पांचवा महीना में। तो अभी स्टोरी नहीं रहिस हे मोर पास, तो फिर एला बना देथन सोचेंव। ज़्यादा मजा नहीं सही, बिल्कुल लाइक, कमेंट वमेंट देख लो अपन हिसाब से, लेकिन मोला तो बिल्कुल पसंद नहीं आत रहिस हे, लेकिन फिर भी डाल दे हूँ अलवा चलवा। संगवारी हो, मोर अच्छा खासा वीडियो नहीं आत हे अउ वीडियो आबे नहीं करत हे बहुत जल्दी जल्दी, तेकर बर मैं माफी चाहत हूँ। लेकिन कुछ अच्छा कंटेंट लेके आहूँ, कुछ लंबा सीरीज टाइप के, कुछ कहानी चलत हे मोर माइंड में, तो तब तक मया बनाए रहू। जय जोहार।